अस्सलाम वालेकुम नाज़रीन, SS न्यूज़ सां गॾु मां आहियां हिरा अब्बासी। सभ खां पहिरियों हलंदासीं हेडलाइंस की तरफ़। सिंध समेत सॼे मुल्क में नए साल जी भरपूर आजियां। इस्लामाबाद, लाहौर, पेशावर, कोयटा ऐं ॿियनि शहरनि में शानदार आतिशबाज़ी। कराची ऐं दादू में हवाई फायरिंग जे वाक़िअनि में हिकु ॼणो फौत, 19 खां वधीक ज़ख़्मी थी पिया। कराची में नए साल जी आमद के मौके ते गवर्नर कामरान टिसोरीअ ते जूतो उछलायो वियो। नुमाइश चौरंगी वटि तक़रीब में वाक़ियो पेश। उछलायल जूतो गवर्नर जे हथनि जे वेझो अची किरियो। गवर्नर वॾी दिलि जो मुज़ाहिरो कंदे अहिड़ी हरकत कंदड़नि खे माफ़ करे छॾियो। अॻूणी वज़ीर आज़म इमरान ख़ान 2023 PTI जी कामयाबीअ जो साल करार ॾींदे चयो आहे त मायूस कंदड़ सूरतहाल बावजूद 2023 जी इलेक्शन तहरीक इंसाफ़ ई खटंदी। साल 2022 में बहितरीन कारकर्दगीअ वारी हुकूमत खे हटाए मुल्क खे ॾोहारियुनि जे हवाले कयो वियो। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह कराची में अमन अमान जी ख़राब सूरतहाल जो इतराफ़ कंदे चयो आहे त हाणे इहे ॾींहं विया जॾहिं को ईंदो हो ऐं चवंदो हो त दुकान बंदि करियो त बंदि थी वेंदा हुआ। हाणे कराचीअ खे केर बि बंदि नथो करे सघे। ॿोॾि मुतासिरनि लाइ 20 लख घर ठाहींदासीं ऐं खेनि अकेलो न छॾियो वेंदो। गंबड़ भरिसां फरियालो थाणे जी हद में हथियारबंदनि पीउ पुट समेत 3 ॼणनि खे अगवा करे कचे में वञी 3 ॼणनि खे क़तल करे छॾियो। ओढा बिरादरीअ जा सवें माण्हू हथियारबंदनि पुठियां वियल। फरियालो पुलिस जो चवणु आहे त ओढनि ऐं जतोई बिरादरियुनि जे विच में हलंदड़ पुराणे खूनी तकरार तां वाक़ियो पेश आयो आहे। नाज़रीन, ही हिन वक़्त ताईं जूं हेडलाइंस। वधीक तफ़सीली ख़बरूं ॾिसंदा असांजे YouTube चैनल ते। असांजे YouTube चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।